तो ये दे आगे दीदी मन हा। चिंटू। ए, ड्रेस ला तो देखो का। गुस्सा का चिंटू? हाँ? ए, अंदर अंदर हंसत हे। ए, ले तो, पाँव परत हवं, हाँ? खुश रह के दे। बनी सब धर जर जर दिखे लगी। खुश रहो। जोड़ बारे सब दे सिवन। बांध दे, बांध दे। चिंटू? एला लेके नहीं, ड्रेस ला। ड्रेस ला लेके नहीं। अब एदे बने होवत हे। गणेशू बेटा, जा मिल ले गणेशू कना। हेलो बोल। देख इधर, इधर। हाय कर तो गणेशू ला। चिंटू अंदर मा के छुप गे। अब मैं जाथों दीदी मन ला दे पानी दे बर। जा, जा, जा चिंटू। अरे देहू गाँव ले आ गए। मैं गाँव नहीं, सोंदोल गोंदोल लेके आए हाँ। अच्छा, हमन गाँव ले। ए, नेताजी। चल पाँव पर चिंटू के। सर नमस्ते। नमस्ते नहीं, पाँव पर। नमस्ते सर। ढोल ढोल के नारा, 1.25 मीटर के ढोल ढोल के नारा। मुर्गा से सरत एकरो दांत। हाँ, सरही दांत। तेखरे ले। लेकिन मस्त दिखत हे ना, बंगाली हे ना। अरे सरही। अउ ओला को नहीं पहना, पीला वाले ला। पीला वाले। तुम शादी समय ले ना। अभी कहाँ पहिरे? ओला दीपावली पर पहना। हाँ, दीपावली में पहिरे सरही हे। अउ एक ठो होली तिहार बर ले रहिन गुलाबी के, तेनो सब ला रखे हवं। डाडा। तिहारे में तो पहिरही, अउ कोन दिन पहिरही? डाडा। ओतका दिन ले गर्मी में, गर्मी के मारे नहीं पहिरे। बाय। हाय, डांट कैसे हो? हाथ ला मोड़ देना, हाथ कोती ले। ले ओखर हाथ के बाहिल मोड़िस ओखर मामी। अब फेर पा गे हा घंटी। जा गणेशू ला बता दे, गणेशू ला। अभी रंग होही बेटा, कपड़ा मन म दुरिहा रही। हो जाथे, हो जाथे, हो गे, हो गे, हो गे, देखा तो हाथ में। ले आते मेरा। ओ जी, thank you कइसे होही यार? त ये दे अब एखर काम ड्यूटी लग गे, अब बना के खवाही चिकन ला। आज मैं नहीं बनाओं, मोला अपन हाथ के अच्छा नहीं लगे। हम बोला अपन हाथ के अच्छा नहीं लगे। लेकिन मैं तुहर हाथ के खाना चाहत हूँ, तुही मन बनाहा। हमला नहीं आए। जित्तू ल कहिबे। हाँ। जित्तू बनाही। त ये दे संगवारी हो, मैं बनात हूँ चिकन के सब्जी। आज मोर ड्यूटी हे, तुहर मामा नहीं बनाथे। अब एती बर चढ़ा हूँ भात। त अभी मैं मसाला नहीं डाले हूँ एमा, बस हल्दी, मिर्चा, धनिया पाउडर और नमक बस डला हेवय। और ये दे मसाला फाड़ के रखे हूँ, एला डालहूँ। ये रुचकर ए और ये एवरेस्ट दोनों डालहूँ। त थोकन एला भी पकन देथव। त ये दे दीदी टेस्ट करके बताही कैसे लगत हे। भुजिया नहीं पाया खाए के मन लगिस त। अच्छा लगत हे। ओतका बेर ले इधर पता नहीं से वो आ गए, मैं खाहूँ। अरे चिल्लाए ना बच्चे, कैसे? मैं हाँ टेस्ट करके बताहूँ, चिल्लाई सा। त नहीं सुनिस, ओतका बेर ले खाए मिलिस त कटी पा गए। देखा। ये भी आँख खेलाना से ताकि मांसा है। पानी डालने वाला रहिस हे, अउ थोड़ा बहुत डाल डाल रहिस पानी। अरे जा के तू रे। तो इसने सुरता इसे। भुजिया नहीं खवाए थे। और? ये बदला है, बदला है, बदला है। वो दो अगरबत्ती। मुंह ले शब्द नहीं निकला। और सब खाएंगे। और किसी को नहीं दूंगा। मैं सब तोता है, तोता। को खाऊंगा। छोटी ला भेज, छोटी के भेज दे, आके मोर मन ना का वैसने गोठियाही होती। हाँ, सही है। नहीं, माँ बाप ऊपर सब बिल्कुल ना, हर बात ना, मतलब, हाँ, शिक्षा मोरो बेटा का गोठियाही के तुरंत भेज दे, छोटी के देख, चिंटू के बात लगे। डैड। हाँ, चलो। हाँ, चलो। ये देखो। बोलो, मोबाइल लेके बंद। नहीं खाऊंगा। डैड, डैड, जल्दी, जल्दी आओ ना। आओ ना। ऑफिस, ऑफिस से, से मैं, मैं फोन, फोन लगाया, लगाया हूँ। हूँ। जल्दी, जल्दी आओ। जल्दी आओ। डॉक्टर, डॉक्टर, अटक गई। हाँ, हाँ, हाँ। पानी पियो। अब ये ना, पिसाब पे बोलते तो नीचे उतर के गए थे, ये है ना, नीचे उतर के, भले नहीं बतावे, लेकिन नीचे मुंह करके, मुंह। नहीं, मानी नहीं, कोको। नहीं, नहीं, मानी नहीं, कोको। मम्मी, पानी रखो, खाना लाओ, इसीलिए। चलो। डैड, खाना, खाना, खाना। टिक। हेलो। हेलो। डॉक्टर। हेलो, डॉक्टर। जल्दी आओ। जल्दी आओ। सुई लेके आओ। सुई लेके आओ। दवाई खिलाओ। खाओ। सिरप पिलाओ। सिरप पिलाओ। नाक। नाक। बह रहा है। बह रहा है। सुई लगाओ। सुई। अपन मन के अब सिरक ठीक करके, अब पूरा गंदा कर दे। कोको खिलाओ। कोको खिलाओ। बोलो, अम नम नम। एक बड़े लगा थे। अभी 9:15 हो गए हे, रात के 9 बज के 15 मिनट। अउ हमन सब झन एमेर काबर खड़े हैं? सुहाना के अम्मा आए रहिस हे घर ला देखे बर, एदे खुटियाए उठियाए हे, पोते हे त कइसना दिखत हे कहिके देखे बर आए रहिस हे, त हमू मन गोठियात खड़े रहे हन। ओकर बाद अब वो चल दिस त गेट म ताला लगाए आए हन, है ना? अब का करबो? सुतबो बेटी। थक गे अम्मा ह बहुत। हाँ। बहू बेटी मन तीर अच्छा तेल लगवा लेबे, एक एक ठो गोड़ म। अच्छा नींद पड़ही, है ना? सरसों तेल नहीं हो, नहीं तो वो दर्द ला खींचथे। नहीं। सुबह सामान के लिस्ट बनायल कहाथे, सरसों तेल नहीं हे कहिके। सुबह लिस्ट बनही सामान के। एक आध ला के पानी होही त ना सब धोए ना भैया। तुहर कटप्पा मामा ओ दे बिस्तर म चल दिए हे, अब मोबाइल देखत हे। तुहर मामी एदे चप्पल मन ला तिरियावत हे। अउ मैं हा व्लॉगिंग करत हव। चिंटू ओदे, ओहू मोबाइल देखत हे, ओकर पापा भी मोबाइल देखत हे, सब झन मोबाइल म बिजी हे, बिस्तर म चल दिए हे। अब ठंडा म का करही, सब ओइसने बिस्तर म घुसरे रही, अउ घुसरे घुसरे बिस्तर म मोबाइल ला कोचकत रही, अउ दू पइत हो गए मोला हपटत। कामा? ए दे, गणेशू ह थोड़ा से बाहर निकल गे हे। ए दे, अब एतका म पैर ह तो जाबेच करही बाहर, हे ना, थोड़ा से एला अंदर करे ल पड़ही, नहीं तो फेर हपट के गिर जाबो। गणेशू, अदे गणेशू, अंधियार म दिखत नहीं होही आप मन ला। त अब हमू मन ह जाथन, थोड़ा बहुत मोबाइल वोबाइल कोचकबो। अब एरे बा अपन मामी मेर बात करत। अउ हाँ, बने बने हन हमन, आप मन कैसे ह तेला बताहा, हाँ, कमेंट करके। नानू मन के चैनल ला, अउ मोरो चैनल ला लाइक, शेयर, सब्सक्राइब, ठीक कहे ना? हाँ। हाँ। अउ कमेंट करके जरूर बताहा, अउ जल्दी जल्दी सब्सक्राइब करा। केक खाना हे, बहुत दिन हो गए केक नहीं खाए, हाँ। है ना? त मोर म 20,000 अउ नानू मन के म 10,000 होही, केक काटबो। ठीक, एखर म 10,000 अउ मोर म 20,000, काबर के अभी इखर ह 7 म अटके हे, है ना? अउ मोर ह 14 म अटके हे, तेखर सेती कहत हंव, या फिर इखरो ल बढ़ा दे, मोरो ल आगे बढ़ा दे, तभो ल मोहित ल खुशी होही, है ना? तो जल्दी जल्दी लाइक, शेयर, सब्सक्राइब कर दे हा। तब जाथन हमन ह सोए ला, गुड नाइट। काबर के 9:30 होने वाला हे। त शुभ रात्रि। हाँ, थक गएन, तो जाथन सुतबो। सबो संगवारी मन ला शुभ रात्रि। सबो संगवारी मन ला शुभ रात्रि। आ तहूँ कह दो, तोर बेटी बेटा मन ला। शुभ रात्रि बेटी बेटा हो, लिपाई पोताई म थकासी लगत हे, सुतत हन। सब थक थक गे हे, तब जाथन सुतबो। अब आप मन से सुबह मिलबो। हम दोनों चला देखा। काय चिंटू, का बजात होता है? झुनझुना? पद्मा आगे। 4 बजे आहूँ। आज तो नहीं है मैं छुट्टी। खुल गए। हले जा, छुट्टी होही त तो वापस से, है ना? तो नहीं आज छुट्टी। कहीं से? कल वो दिन के कहे रहिसे। अब का सब्जी खाए? हाँ? का सब्जी खाए? भाजी टमाटर। हाँ। संगवारी हो, हमन के सब्सक्राइबर मन के बर्थडे हे, त ओमन ला हमन ह बर्थडे विश कर लेबो। अउ मोहनलाल भैया के ओखर बेटा ला जन्मदिन के बहुत बहुत बधाई। भगवान महाकाल ओखर हर मनोकामना ला पूरा करय। नूतन साहू भैया के ओखर भतीजा के बर्थडे, त ओला जन्मदिन के बहुत बहुत बधाई। अउ महाकाल ओखर हर मनोकामना ला पूरा करय। अउ भैया प्रकाश कोसले के ओखर भतीजा अंशु, ओहू ला जन्मदिन के बहुत बहुत बधाई। भगवान महाकाल ओखरो हर मनोकामना ला पूरा करय। अउ दीदी प्रतिज्ञा सोनवानी के ओखर छोटे बहिनी लक्ष्मी, ओहू ला जन्मदिन के बहुत बहुत बधाई। भगवान महाकाल ओखरो हर मनोकामना ला पूरा करय। त वीडियो कैसे लगिस संगवारी हो, कमेंट करके जरूर बताहा। अब आप मन हमला देवा विदा, आप मन से फिर मुलाकात होही दूसरा अच्छा से वीडियो के साथ म। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।